वाह, तैं कइसन जिद करत हस रे? मैं जिद करत हंव। अउ मोर कारी पोई, का करत हस? का करहूं रे कुकुर? भात ल खात भात लल्लर बहात हंव। दिन भर में अभी तोला फोन लगाए के टाइम मिलत हे? नहीं रे, बिहाने ला दाई बाबू संग म गोदी चल दे रहेंव। 9 बजे आए हंव, तहन नहाए खाए हंव, अउ थक गे रहेंव, त नींद ह पर गे, अउ तहन उठे हंव, तहन तोला फोन करे हंव। भइगे, बहाना झन मार। दिख गे तोर मया, कतना मया करथस त मोला तेहा। बिहाने ला फोन करहूं कहे रहे, अउ वाह, 2 बजे फोन करत हे। कति मेर हस रे, आवाज एकदम कम आवत हे। वाह, अब बूता करत हंव कहात हंव त। ले जल्दी तोर काम ला खतम कर, अउ मोर जगह बात कर। हाँ, रुक, रुक, मोबाइल के तीर म आवत हंव। मिले आहूं कहे रहे, तरिया पार कोती आ ना। तोला जल्दी फोन करबे कहे रहेंव, तब तोला फोन करत हस। ले मोर मयारू, जल्दी आ, मैं ह तरिया पार म तोला अगोरत हंव। का गिफ्ट देबे मोला? मोर छेरछेरा गिफ्ट थोको बांचे हवय। साले बिलई, अब तोला हर तिहार बर गिफ्ट दहूं। लागत हे पूरा कंगाल करके छोड़ दिही टूरी मोला। का कहेस? कुछु नहीं रे, ले जल्दी आ, तोर बर अब्बड़ अकन बोइर लाने हंव। वाह, ए दे, अपन गर्लफ्रेंड ला कोनो बोइर देथे? का लेड़हा करम हे, भुलाए हंव तइसे लागथे। ले आवत हंव, आके तोला बताहूं। छेरकू? आ गे मोर मयारू? नहीं, नहीं आयो। काबर तोर पारा दिन भर गरमे रहिथे रे? तोर सेती सब हे, तोर सेती। मैं का करत हंव तोला? साले अंते गुस्सा ल अंते उतारथस। तैं मोला मया नहीं करस का जी? करथंव रे, तुहीच ल मया करथंव। तो का मोला अतना चिल्लावत हस? ले मोर जान, चुप चुप रो मत। चुप भइगे, चुप चुप चुप। ए रे, अइसने रहे कर, त वाह साले रोवत हे। अउ बता, काबर बुलाए हस? कुछ गिफ्ट उफ्ट लाने नहीं हे, कइसे लागत हे? साले दिन म तोर गिफ्ट। अउ बता, तोर कॉलेज कइसे चलत हे? मस्त चलत हे। कोनो गुरुजी मन तोला थोड़े परेशान करथे? अरे जब देखा, कॉलेज में गुरुजी नहीं रहा, प्रोफेसर हे तो प्रोफेसर। तहूं ला बड़े ध्यान से पढ़ लेते हो तो पासी में वह 3 साल हो गए। अब ले ना, तोर मोर बिहाव कइसे होही? हाँ? वो सब ला तैं छोड़, अउ मैं पूछेंव तेला बता। ले जादा गुस्सा झन कर मोर मयारू, मोला कोनो परेशान नहीं करे। अगर तैं ह अभी कहि देते कोनो परेशान करथे कहिके, त साले के गोड़ हाथ ला टोर के बइठा देतेंव अभीच्चे। ले भई, अउ बता, तोला गुटखा झन खा कहिथंव त, दारू मत पी कहिथंव, मोर बात ला मानबे नहीं करस। ले रे, आज के बाद नहीं गुटखा खावंव, नहीं दारू पियंव, तोर कसम। मत खा मोर झूठा कसम। मंगली बासेन ह नवा साल बर मोला 600 के सूट बिसावय, अउ तैं ह मोला वाह बोइर ला खवावत हस। मैं कुछ नहीं जानंव, मोला सूट चाहिए, सूट चाहिए तो चाहिए, बात खतम। वाह, तैं कइसन जिद करथस रे? मैं जिद करहूं के, तोर बर नहीं करहूं, काकर बर करहूं? ले ना बे, 14 फरवरी आवत हे, तोला वैलेंटाइन डे के दिन सूट दूहूं मैं। मोला बस सूट चाहिए, वो भी लाल के। ले, मैं तोला 14 फरवरी के लाल के सूट दहूं। ये होइस ना मेरे बॉयफ्रेंड वाली बातें। मोर बॉयफ्रेंड वाली बात कहत हंव जी। हाँ, अभी ठीक हे। ले तो 14 तारीख के मिलबो, इही मेरा। मोर बर लाल के सूट लाबे। हाँ। ले मैं जावत हंव। सुन तो, सुन तो। अब का होगे? मोला लाल के सूट चाही, बात खतम। अबे, ओकर बर नहीं कहत हंव। त का बर ए? जेन संगवारी मन हमर चैनल ला सब्सक्राइब करत हे अउ वीडियो पूरा देखथे, उकर नाम ले दे। हाँ। भुरकुंडा ले हमर राजू भैया अउ देवराज शास्त्री, आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। आप हमर वीडियो देखथा अउ कमेंट करथा। संगवारी हो, इसने मया दुलार देत रहिहा, अउ हमन आप मन बर इसने हंसा गुदगुदाए वाला नवा नवा वीडियो लात रहिबो। अभी के लिए बस अतके, मिलथन नवा वीडियो में। तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़। चांदी के साइकिल मा सोना के सीट हे, बैठे हे गोरिया।